वीडियो देखा जाए तो पूरा देखम भैया, हाथ जोड़ के विनती बा रउआ लोग इन सब से। ई जौन आदमी के तस्वीर में देखा तानी 3 साल से आज घर से गइल बने, अभी तक ले आइल नहीं खन। इनकरा के आदमी बहुत खोजलस, कहाँ कहाँ जा के खोजलस, अभी तक ले लौकले ना, अभी तक ले मिलले ना। हमनी के घर भैंसही है, थाना बागा है, पश्चिमी चंपारण बिहार के हई से। हमनी के इनकरा खोजे खतरा सब कोशिश कर बन, बाकी कहीं हमनी के ना भेटैले। तो बहुत बार फेसबुक पर फोटो जंची कलस तंची तंची कहनी सन, ये अभी तक ले भेटैले ना भैया। बस रउआ लोगन से ये गुजारिश बा, इनका छोट छोट लइका बाड़ा सन, गरीब परिवार से आदमी बा, बूढ़ बाप माई बा, तो कहीं भी लौकी हैं तो जौन फोटो पे नंबर दहल गइल बा वो नंबर पे ज़रूर फ़ोन करम जान, एक बार बता दे हम जान। बस रउआ लोगन को कुछ नहीं करे कि एक बार फ़ोन करके बता दे हम जान कि हे जगह पे ये आदमी बाड़े। बस रउआ लोगन से ये हाथ जोड़ के विनती।